माथिरे खान लतीफ़ लगारी असांखे तफ़सील ॾिना आहिनि। नाज़िन, ठट्टो में धाबेजी जे ॻोठ बच्चू कोल्हे जे रहवासियुनि बासरनि ख़िलाफ़ एहतजाज कंदे इंसाफ़ फ़राहम करण जो मुतालबो कयो आहे। वधीक तफ़सील ॾिसूं था महबूब बिरोही जी हिन रिपोर्ट में। जी नाज़रीन, ठट्टे जे इलाइक़े धाबेची भरिसां वेठल मक़ामी जेके ॻोठाणा आहिनि, बच्चू कोली जा रहवासी ॻोठाणा जेके आहिनि, जेके कोली बिरादरी जा रहवासी आहिनि, उहे गुज़िरियल ढिघे अरसे खां वठी उते न रुॻो रहाइश पज़ीर आहिनि, पर लूण जूं जेके खाणियूं आहिनि उन्हनि ते पोरियो करे गुज़र कंदड़ आहिनि। हाणे बासुर शख़्सियत पारां उन्हनि खे न रुॻो लड़ाइण जी कोशिशि कई पई वञे, पर उन्हनि खे ज़बरदस्ती तौर ते बेदख़ल कयो पियो वञे। उन सॼी सूरताल ते उहे मुतासिर जेके आहिनि उहे सरापा एहतजाज बणिजी विया आहिनि। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते एहतजाज करण खां पोइ मकली ते पहुची मकली पार्क खां वठी मकली प्रेस क्लब ताईं एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे, जंहिंमें मासूम ॿारड़ा आहिनि, औरतूं हुन में शामिल आहिनि ऐं उहे माण्हू जिन ते हमला करे उन्हनि खे ज़ख़्मी कयो वियो आहे उहे माण्हू उन्हनि सां गॾु शामिल आहिनि। ज़ख़्मियुनि खे बि खणी इहे सरापा एहतजाज बणियल आहिनि। उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त असुल मसइलो छा आहे। असां ते ज़ुल्म करे वेठो आहे, चतो ऐं हिते कमु करियो। असीं चवंदा असीं ग़रीब असीं कोन कमु करियूं। हा, असीं दरिया जो कमु करियूं था। हिते असीं हले पुराणा आहियूं। असांजी पैदाश असांजो मर मुक़ाम हिते। ओसना कोली ॻोठ, बच्चू कोली ॻोठ। असीं ओसना बच्चू कोली ॻोठ में वेठा आहियूं। उते जेकी मुरीद अली शाह वकील आहे, जेकी कारखाने जो जेकी मालिक थियो वेठो आहे हींअर, उहो पंहिंजे मज़दूरनि सां गॾु ज़ुल्म कराए रहियो आहे। इहे जेकी असांजा ॿार ॾिसो पिया, इहे धक लॻाइनि सभु उन माण्हू जेकी धक हणाया उनखे ऐं उन फरार थी विया आहिनि। 2 कलाक सिर्फ़ु पुलिस वारा उनखे रखिया थाणे में। उन खां पोयां उहो मुरीद अली शाह उनखे छॾायो ऐं उनखे गिरफ़्तारी जो वारंट बि कोन ॾिनो। ऐं जज त ॾिसी वियासीं त वरी असांखे सुभाणे तारीख़ ॾिना आहियां ऐं जज साहब खां असांजी इहो दरख़्वास्त आहे कि इन माण्हुनि खे जल्द से जल्द गिरफ़्तार कयो। असांखां ज़ुल्म करे वेठा आहे मुरीद अली शाह जा माण्हू, असांखां ज़ुल्म करी वेठा आहे। उहे चवनि था उनखे खपे अलाए छा थो, पर राति जो अची असांजे घरनि में पए था। असांजे मुड़ुस जेको हुजे त उनखे हणी लठियूं कुहाड़ियूं मारे छॾींदा। भाउ असांजो ज़ुल्म करी वेठा आहे असांखां। जवाणू छोकिरियूं असांजे मुंहिंजे भाउ खे हिते कोडार हणाए छॾिया आया। मुंहिंजे भाउ खे मुंहिंजा टे भाउ, हिकिड़ो पप्पू आहे, हिकिड़ो मुंहिंजो भाउ हीरोइन। इन्हनि जा सना बचा। पुलिस इंसाफ़ नथी करे। पुलिस इंसाफ़ असांखे जले लाथा हुआ मगर छॾे ॾिना उनजी चवण ते। ग़रीबनि जी कोई कोन थो ॿुधे साईं, असांजी कोई कोन थो ॿुधे असांजी। बाबा असांखां ज़ुल्म करे वेठो मुरीद अली। पंहिंजे नौकरनि खे एतिरो चए थो त मुंहिंजे हिननि खे मारियो, कटियो, हिननि खे कटियो, लठियूं हणियूं कटियो। हा, घर खाली करियो। इहे वीचार वेठल खे कोडार हणी आहे। वेठल वीचार पेशाब कींदो हो। इलाही टाइम थियो असांखे, इलाही साईं इलाही वक़्तु थियो। असांजा वॾा हिते मरी विया आहे। आवा मूं ते हमिलो थियो, कोडार हणिया मूं ते। पेशाब करण वियो हुओ त बेहोश करे छॾिया मूंखे। हा, अस्पताल वियोसीं, झिणा अस्पताल खणी आया मूंखे। टांका आया आहिनि। हाँ, 17 टांका आया आहिनि। जेके जलाऊं उहो बि छॾे ॾिनो। तक़रीबन 16-17 माण्हू खणी आया हुआ उन्हनि। पोइ उन्हनि मां के माण्हू हुआ के उन्हनि खे असां पाण छॾे रहिया आहिनि। जेके ॾुआरी आहिनि उहे यहाँ उन्हनि वटि आहिनि। केस में असीं माण्हू लिखाया तक़रीबन 17 माण्हू आहिनि। ऐं मुरीद अली शाह जेकी कमु कराए वेठो आहे उहो असांजे ॻोठ में उन माण्हुनि खे ज़ोरी ज़बरदस्ती विहारे पियो। असांखे इहा अर्ज़ु आहे की उन माण्हुनि खे असांजे ॻोठ मां, बच्चू कोली ॻोठ मां, उन शेखनि खे ऐं मलनि खे बि कढियो वञनि। सिंध में जेको अक़लियती बिरादरी आहिनि उन्हनि ते वक़्तनि ब वक़्तनि जेका ज़ुल्म थींदा रहंदा आहिनि। हीअ जेका कोली बिरादरी आहिनि, असांजे धरती धणीअ नस्ली जेका सिंध जा वारस आहिनि, उन्हनि ते राति विच में हिकु बासर जेका माफ़ियाऊं आहिनि, वॾेरा आहिनि, उहे बासर आहिनि, हिननि ते घर जो तक़दुस पामाल करे, हिननि जी 4 दीवारी तक़दुस पामाल करे हिननि ते हमिलो करे, हिननि जे बच्चनि ते उन्हनि हमिलो कयो। हुननि जी असीं क़ौमी अवामी तहरीक पारां सख़्त लफ़्ज़नि में करियूं ऐं SSP ठट्टा खां मुतालबो था करियूं त फौरी तौर ते हमिलो कंदड़ बासर उन्हनि खे गिरफ़्तार करे उन्हनि जे मथां केस दाख़िल कयो वञे। ऐं जेका SHOs आहिनि, वंगारी भणियल आहिनि वॾेरनि जा, जॾहिं ही धरती धणी ऐं ही ग़रीब मिस्किन माण्हू जॾहिं उते थाणनि ते वञनि था त उन्हनि खे को उते रिस्पॉन्स नथो ॾिनो वञे ऐं हिननि खे उते नज़रअंदाज़ कयो थो वञे। उन्हनि वंगारी SHOs खे बि हटायो वञे। फौरी तौर ते थाणनि ते ईमानदार ऑफिसर मुक़ररु कया वञनि। बच्चू कोली जे ॻोठ जा रहवासी आहिनि, हुसना बच्चू कोली जा, उहे सरापा एहतजाज बणियल आहिनि। पर उन्हनि जे चवणु आहे त बासुर शख़्सियत जेको आहे मुरीद अली जे नाले सां, उहो जेको आहे इलाइक़े में जेका खाण जेका आहे लूण जी, उन ते कब्ज़ो करण लाइ उन्हनि ते हमिलो करायो आहे। पंहिंजा माण्हू वठी उन्हनि खे लॾाइण चाहे थो। अहिड़ी सूरताल में सरकार खे, ज़िले इंतिज़ामिया खे, पुलिस इंतिज़ामिया खे ऐं SSP ठट्टो खे मामले जो नोटिस वठणु खपे। हिननि मुतासिरीन सां इंसाफ़ कयो वञे ऐं हिननि जी दाद फ़रियाद खे जेको आहे वनायो वञे। कैमरामैन अली मोहम्मद जोखियो सां गॾु महबूब बिरोही, KTN न्यूज़ ठट्टो। नाज़िन, जाम शोरो